Hands down. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग। तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे। गाहे तब जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे। 15 अगस्त अमर रहे, 15 अगस्त, 15 अगस्त। आज देश के 75वां स्वतंत्रता दिवस मनावल गईल ह। ये मौका पर सविता पब्लिक स्कूल सिवान जौन के सिवान जिला के आंध्र प्रखंड के पतार पंचायत के चंदौली गांव में बा, जहां स्वतंत्रता दिवस समारोह के आयोजन कइल गईल ह। ओइजा स्कूल के डायरेक्टर प्रताप शेखर जी झंडा तोलन कइनी ह आ झंडा के सलामी देनी ह। ए मौका पर स्कूल के सारा लोग शिक्षक जे ना पढ़ावे वाला शिक्षक भी बा, जे स्टाफ बा, सबे रहल, छात्र छात्रा अभिभावक रहल लोग आ सैकड़ों ग्रामीण लोग मौजूद रहल ह। ए अवसर पर भारतीय स्टेट बैंक पतार के मैनेजर साथे साथे पतार के समाज सेवी अरविंद कुमार सिंह जी के गरिमामयी उपस्थिति रहल ह।